एगो राजा रहन, उनका 7 गो रानी रही जा। 7 रानी से कोई बाल बच्चा ना रहे। राजा एगो साधु जी महात्मा भिरी गइलन, कहलन कि ए बाबा हमरा एको कोई बाल बच्चा नहीं खे, ये राजपाट का हुई, के लिही के खाई। तो महात्मा जी कहलन कि एक काम करो कि जाए आम के पेड़ पर आ दाहिना हाथ से मारी ह, बावा हाथ से आम रोक लिह आ ले आके रानी सबके खिया दिह, जा तोहरा वंश हुई। गइलन राजा, कहलन कि तोड़ के ले अलन, दाहिना हाथ से मरलन, बावा हाथ से रोकलन, रोक के ले आके रानी के कहलन कि हई आम ले बनी, आपस में बांट के खा ली है जा सब कोई। छोटकी रानी अपन काम धंधा करत रही, उनका के ना कोई कहल, अपना में सब 6 जनी बांट के खा गली जा, उनका के अठिली रख दिली जा। अली तो अठिली अपन दोनों चाट लेली, चाट के छो दिली। 6 रानी के कुछो न भइल, छोटकी के गर्भवती हो गई, बच्चा हो गया। तो कुछ दिन बीतल, 4-6 महीना बीतल, तो रानी कहली कि ए राजा जी हमरा कोनो दुख दर्द होखी तो कैसे हम रउआ के खबर देव। तो कहलन कि घंटी बांध दे तनी, घंटी रही हमरा दरबार में आ रस्सी रही तोहरा भिरी, आ जब कोनो तकलीफ होई तहरा न तो रस्सी खींची है, घंटी बाजी तो हम जान जाए। कहली ठीक बा। कुछ दिन रहे, 15-20 दिन होखो चाहे जो भी रहे। रानी एक दिन मन में आयल कि तनी ट्राई करी कि राजा आवत कि नहीं खनावत, घंटी बजा के देखी। तो रस्सी खींचली तो घंटी बाजल, तो राजा उन लेलन छटपटाइल, कहल का हो रानी का हो। अब तो कुछ न हो राजा जी, से हम सब घंटिया के जचनी है कि का जाने सुनाई दी कि ना दी, रोआए कि ना आए। राजा खिसिया गइलन, कहलन कि तुम्हार परीक्षा ले तड़ू, ठीक बा। फिर कुछ दिन के बाद जब असली दर्द होखे लगल तो रानी छटपटाए लगली, घंटी बजावस तो राजा अइबे ना करस। घंटी बजावत बजावत थक गई, राजा ना अइलन। तब कहतड़ी कि अब का करी। 6 मिल के पहिल की 6 रानी मिल के कहल कि चलो चलो हम बताओ तनी कैसे बच्चा होला। तो पहले माटी के कोठिला बनत रहे, जौना में चावल गेहूं धरात रहे, ओकर चूल्हा नियन गोड़ा बनत रहे। ओकरा के कहली कि चूल्हा गोड़थी में कोठिला के गोड़ा तो मूड़ी क दो आ चूल्हा में गोड़ क दो आ सूत जाए। अब रानी बेचारी अनाड़ी वैसे ही घुस गई, आ दर्द होखे लगल। दर्द भइल तो बच्चा भइल, बस बच्चा होते बच्चा के उठा के आ लेके भाग गई सन। एगो ईंटा एगो पत्थर धर दे सन, एगो बेटा एगो बेटी भई रहे। आ ले जाके उन्हें कहीं बगीचा उगीचा रहे, फुलवारी राजा के रहे, उन्हें कहीं गाड़ तोप दिली सन। घंटी बाजल, दाई गइल, राजा अइलन का हो आ तो का हो, ईंट पत्थर तो बियाइल बड़ी, औरी का हो। अब राजा बाण से गुस्सा से कहलन के एकरा के घर से निकाल दे, एकरा के कौआ हकनी बना दे जा। सबसे छोटकी रानी के कौआ हकनी बना देलन। 6 रानी के लेके अपन रहत रहन। उ बेचारी अपन कौआ हकनी बनल रहे, बाग बगीचा में कौआ हकत रहे, घरे गेहूं चाउर सुखावल जात रहे, ओकरा में कौआ हकत रहे, ओकर कौआ हकनी नामो पड़ गई। उ दोनों लइका लइकी एगो आम के अमोला जन्म ले लेलस है, आ एगो बेल के फूल के पौधा हो गए। अब दोनों आप रूपी के बढ़त जात रहे सन। तो कुछ दिन के बाद बड़ा हुए सन, तो बेलिए फुलाए लगल, आमो बढ़े लगल। अपने राजा दरबार में बैठल रहन अपना सभा में, कौआ कहीं ले आयल
अब बेल के फूल तोड़ के ले जाके उनका पगड़ी पर गिरा दिलस, यानी चाहे गिर गईल जो भी होके। राजा उतरलन, देखलन कि बहुत एकर सुगंध बा, भाई कहाँ से फूल आइल, कहाँ से आइल। राजा सौंसे गांव डूबी पिटवा दिलन कि जे ई फूल ले के हमरा के दी ओकरा के मुँह मांगा इनाम दे। अब सारा लोग बेचैन हो गए इनाम लेवे के नाम पर, और सब कोई अपन धा धा के जाए लगल, खोजे लगल। तो राजे के फुलवारी में वो पेड़ रहे, तो राजा अपन सब सिपाही के थी के नौकर चाकर सबके भेजे लगलन। तो जब राजा के सिपाही आइल तो दूरे से नजर पड़ल, तब बेलिया कहलस अमोलवा से, सुनु सुनु भैया अमोलवा हो ना, भैया अवतारे राजा के सिपहिया रे ना। तो अमोलवा कहता, सुनो सुनो बहिनी बेलिया रे ना, बहिनी डाढ़े पाते खिली जाया कसवारे ना। डाढ़े पत्ते आकाश में खिल गल कि कोनो जना के भेटे भी ना कर। फिर वो थक के अइलस। फिर राजा कहलन हाथी वाला के कि हाथी से चढ़ के जो हथिवान के। तो फिर अमोलवा देखलस दूर, बेलिया दूर से, तो कहते कि सुन सुन भैया अमोलवा हो ना, भैया अवतारे राजा के हथियावा हो ना। अमोलवा कहता, सुनो सुनो बहिनी बेलिया रे ना, बहिनी डाढ़े पाते खिली जाया कसवारे ना। डाढ़े पत्ते खिल गई आकाश, ऐसी करके सौंसे गांव जवार जितना रहे इनाम लेवे के फेरा में सब कोई आयल। यही भाषा में जवाब देते गए बेलिया में अमोलवा। तब राजा के 6 रानी अली जा पलकी पर चढ़ के। राजा कहूँगी जा जा। फिर बेलिया कहती है, सुनो सुनो भैया अमोलवा हो ना, भैया अवतारी रानी महारानिया हो ना। तब फिर बोला था कि अमोलवा की, सुनो सुनो बहिनी बेलिया हो ना, बहिनी डाढ़े पाते खिली जाया कसवा हो ना। खिल गई। अब वो लोग हैरान होकर चलेली। अब का हो, तब कोई कोई कहल कि सब कोई के तो देख लिया, गांव घर हाथी घोड़े सब लोग गए देख मुस देख वो। अब कौआ हकनी के देख भेजल जाओ कि कौआ हकनी से का होता। तब राजा कौआ हकनी के कहलन के कौआ हकनी तो जो जाके देख। तो कहल कि हम जाके का करब, सब कोई गइल, इतना आदमी गइल, कोई के फूल ना मिलल, हम जाके का करब, हमरा ना फूल मिली तो फिर आता ना जाओ। तो कौआ हकनी जाए लगल। अमोलवा दूरे से देखलस कि आवते कहकन कहलस कि सुनो सुनो भैया अमोलवा हो ना, भैया अवतारी आमा कौआ हकनी हो ना। अमोलवा कहलस कि सुनो सुनो बहिनी बेलिया रे ना, बहिनी डाढ़े पाते सोहर नाया चरावा रे ना।
डाढ़े पते अचरा में सोहर गइल, भर अचरा फूल तोड़ के कौआ हकनी लेके गइल। राजा देख के सारा लोग जितना दरबार में रहे सब कोई कि एक तो बड़ा अचरज के बात भइल, इतना लोग गइल कोई के फूल ना मिलल। कौआ हकनी गइल तो पूरा फूल लेके आयल, का बात बा। राजा कहलन कि चलो जाओ बाग में देखा जाओ। तो देखे गइलन जा तो राजा देखलन कि एगो बेली के फूल बा, एगो अमूल आम बा। बढ़ई के बोलेलन, कहलन कि दोनों पेड़ के काट के गिराओ। बढ़ई आइल तो बढ़ई काटे लागल। तो जब अमूलवा के काटता तो अमूलवा बोलता, सुनो सुनो भैया बढ़ैया रे ना, मैं भैया धीरे धीरे कटी है अमूलवा रे ना। बुढ़ैया डेरा के भाग गइल, क्या दादा ई का बात बा। तब फिर राजा अइलन तो कहलन कि बेलिया के काट। तो बेलिया के काटे लगल तो उसमें से आवाज आवे लगल, सुनो सुनो भैया बढ़ैया रे ना, भैया धीरे धीरे कटी है बेलिया रे ना। राजा जो सब कोई अचरज में पड़ गई, कहलन कि अच्छा धीरे धीरे एकरा काटो। आ काट के तब राजा सब कोड़वौलन। कोड़वौलन तो मेरे 12 बरस के एगो लड़का एगो लड़की निकलल, खूब सुंदर। तब राजा जान गइलन कि कुछ न कुछ छौ रानी के करनी बा। पहले ही से खाद खनवा के रखले रहन नौकर चाकर ले। आ छौ रानी के कहलन कि चल जा तू लोग। आ कौआ हकनी के भी ले गलन। आ कहलन कि जेकरा छाती में से दूध आ जाई ओकरे लइका होई। तो छौ और पर खड़ा बैसन, लइका ऊ पार रानी सबे पार। छौ रानी के कोई के छाती से दूध ना आयल। जब कौआ हकनी गइल तो ओकरा छाती से इतना फाफ आयल कि लइका लइकी के दोनों के मुंह में दूध चल गइल। अब राजा कहलन कि हो ना यही कुछ कांड कैले बैसन। तब कौआ हकनी से राजा पूछलन कि तोहरा कैसे कैसे का भइल। कह के हमरा के कह ली जा कि कोठिला में मूड़ी लगा दो आ चूल्हा में गोड़ कर दो तो वैसे लइका होला। हम कहनी ओकर बाद लोग ईटा पत्थर धो देली आ लइका के जाने कहाँ ले जाके फेंकली बिगैली। इहे बात भइल। वह राजा कहलन कि छौ जानी के खाधे भूसे गड्ढा खनौले रहन, ओहमें डलवा के भरवा देलन। आ कौआ हकनी के आ दोनों बच्चा के ले जाके राजा राजपाट करे लगलन।